जनता ल खुश रखे म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल देश म आइस नंबर 1। दूसर नंबर म हे दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल। आईएनएस सी वोटर्स के सर्वे म आइस ये बात। प्रदेश अध्यक्ष, नेता प्रतिपक्ष अउ प्रदेश प्रभारी के बाद 13 जिला के बदले गइस अध्यक्ष। भाजपा ह प्रदेश के 13 जिला म अध्यक्ष के करिस नियुक्ति। रायपुर, भिलाई, मोहला मानपुर, खैरागढ़, नारायणपुर, सुकमा, सक्ती समेत कई जिला हे शामिल। एसएलपी आवेदन म सुनवाई के बाद उच्चतम न्यायालय ह आदिवासी आरक्षण ऊपर छत्तीसगढ़ सरकार अउ गुरु घासीदास साहित्य एवं संस्कृति अकादमी ल जारी करिस नोटिस। सरकार ल जवाब दिए बर 4 सप्ताह के देहे गइस समय, ओखर बाद फेर होही सुनवाई। पूर्व गृह मंत्री ननकी राम कंवर के बड़का बयान आइस आघू, कहिस, कांग्रेसी नेता के आपसी झगड़ा के वजह से होए रहिस झीरम घाटी हत्याकांड। गुटबाजी के चलत अलग-अलग रास्ता से गइस नेता अउ कांग्रेस के काफिला म होइस हमला। कोरबा उरगा थाना क्षेत्र के तुमान सक्ती मार्ग म ग्राम ढोढा तराई कना दोस्त मन संग मॉर्निंग वॉक बर निकले युवक के तेज रफ्तार पिकअप ह लिहिस जान। गुस्साए ग्रामीण घटनास्थल म करिन चक्काजाम। युवक प्रहलाद धोबी पुलिस भर्ती के करत रहिस तैयारी। बलौदाबाजार अंबुजा विद्यापीठ म शिक्षक के थप्पड़ ले कक्षा 10वीं के छात्र के कान के फटिस पर्दा। मामला म शिक्षक कमलेश मिश्रा ऊपर कार्रवाई हे जारी। भिलाई इस्पात संयंत्र के कर्मचारी मन ल 40,500 रुपया मिलही दिवाली के बोनस। सेल प्रबंधन अउ एनजीएस के बैठक म लेहे गइस निर्णय। बीएसपी के इतिहास म अब तक के सबले जादा बोनस। गोंडवाना गणतंत्र पार्टी के राष्ट्रीय प्रवक्ता जयनाथ सिंह केराम ह सूरजपुर केरता इलाका के वन संरक्षक रवि राजवाड़े के खिलाफ मारपीट के दर्ज कराइस शिकायत। उहें, वन संरक्षक भी केराम के खिलाफ मारपीट अउ सरकारी काम म बाधा पहुंचाए के कराइस शिकायत दर्ज। सीतापुर म राजीव युवा मितान क्लब द्वारा हायर सेकेंडरी स्कूल भूसू के खेल मैदान म आयोजित छत्तीसगढ़िया ओलंपिक म जम के चलिस लात घूंसा। कबड्डी प्रतियोगिता के दौरान दू टीम के खिलाड़ी म जम के होइस मारपीट। प्रयागराज से सवारी लेके बिलासपुर आवत राजधानी बस केंदा कना बंजारी घाट म अनियंत्रित होके पेड़ ले जा टकराइस। चार यात्री ला आइस चोट। घटनास्थल पहुंचिस बेलगहना अउ रतनपुर पुलिस। घायल यात्री ला भेजे गइस रतनपुर प्राथमिक स्वास्थ्य केंद्र। बस म 25 यात्री रहिन सवार। जगदलपुर बीजापुर कोड़ेनार थाना क्षेत्र के नेशनल हाईवे 163 म बास्तानार घाट म अनियंत्रित होके पलटिस एक पिकअप। हादसा म एक के होइस मौत, जबकि ड्राइवर समेत दू लोगन हे घायल। दुनों ला डिमरापाल मेडिकल कॉलेज करे गइस रेफर। बस्तर डेयरी फार्म के वाहन दूध समेत विभिन्न खाद्य सामग्री के डिलीवरी करे जावत रहिस जगदलपुर से बीजापुर। गोंदिया ले झारसुगुड़ा जावत मेमू स्पेशल ट्रेन म अचानक लगिस आगी। ब्रजराज नगर स्टेशन म खड़े होए के दौरान होइस हादसा। ड्राइवर ह कूद के बचाइस अपन जान। स्टेशन म खड़ा होए के कारण बुझा लेहे गइस आगी, टलिस एक बड़का हादसा। बेमेतरा जनपद पंचायत बेरला के ग्राम पंचायत सरदा म पदस्थ नीतू साहू ऊपर सरकार के महत्वाकांक्षी सुराजी ग्राम योजना गौठान निर्माण म लापरवाही के लगे रहिस आरोप। कुछ दिन पहिली न्यूज़ 36 म खबर ल प्रमुखता ले दिखाए के बाद मुख्य कार्यपालन अधिकारी लीना मंडावी ह सचिव नीतू साहू ल करिस निलंबित। मोहला मानपुर म मानपुर ब्लॉक के खड़गांव इलाका म गोदावरी पावर एंड इस्पात द्वारा संचालित लौह अयस्क खदान प्रबंधन के विरोध म माइंस के मजदूर, ट्रांसपोर्टर अउ कर्मी नेशनल हाईवे करिन जाम। प्रबंधन के खिलाफ नाराबाजी करत अपन मांग करिन बुलंद। माइंस प्रबंधन द्वारा साल भर बर काम बंद करे ले आक्रोशित होइस लोगन। मुख्यमंत्री भूपेश बघेल सक्ती जिला के दौरा के दूसर दिन अधिकारी मन के लिहिस समीक्षा बैठक। ये दौरान भूमिहीन श्रमिक न्याय योजना के लिहिस जानकारी। पात्र लोगन ल योजना से जोड़े बर सीएम दिहिस निर्देश। देश के सबले पुराना पार्टी कांग्रेस के नवा अध्यक्ष के होइस ऐलान। मल्लिकार्जुन खड़गे बनिस कांग्रेस के नवा राष्ट्रीय अध्यक्ष। मुख्यमंत्री बघेल मल्लिकार्जुन खड़गे ल कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष निर्वाचित होए म दिहिस बधाई। खड़गे ल 7897 वोट, त उहें शशि थरूर ल मिलिस 1078 वोट। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बिजली कर्मी मन ल दिहिस बड़का सौगात। दीपावली के उपलक्ष्य म सब्बो नियमित अउ संविदा बिजली कर्मी मन ल 11,000 रुपया तक बोनस देहे के करिस घोषणा। छत्तीसगढ़ पावर कंपनी के 16,000 ले जादा कर्मचारी अधिकारी होही लाभान्वित। पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय ह 3 साल बाद छात्र मन के सुविधा बर एक पुराना सुविधा ल फेर करिस जारी। अब छात्र मन ल परीक्षा पुनर्मूल्यांकन अउ पुनर्गणना ल लेके मिलही काफी सुविधा। छात्र परीक्षा परिणाम जारी होए के 15 दिन के अंदर कर सकही आवेदन। छत्तीसगढ़ के पिछड़ा अउ दुर्गम जिला म कॉलेज खोले म सरकार देही 2 करोड़ 50 लाख के अनुदान। सार्वजनिक निजी भागीदारी यानी पीपीपी मॉडल से कॉलेज खोले के बनिस योजना। कर्ज म आधा ब्याज भी भरही सरकार। 17 अक्टूबर के होए मंत्रिपरिषद के बैठक म नवा प्रस्ताव ल देहे गइस मंजूरी। भाजपा प्रदेश महामंत्री ओपी चौधरी ह प्रदेश सरकार ऊपर पदोन्नति अउ नवा नियुक्ति के पदस्थापना म नवा सिस्टम लागू कर भ्रष्टाचार करे के लगाइस आरोप। अब तक शिक्षक मन के नवा भर्ती अउ पदस्थापना म करे जावत रहिस काउंसलिंग। ओपी चौधरी कहिस, नवा भर्ती अउ पदोन्नति म काउंसलिंग सिस्टम खत्म कर भ्रष्टाचार ल देवत हे बढ़ावा। बिलासपुर के मुल्क राज लाइन से लेके बुधवारी बाजार, तितली चौक, काली मंदिर तक सड़क किनारे लगे अतिक्रमण ऊपर रेलवे के गिरिस गाज। लगभग 100 ले जादा दुकान के सामने करे गए अतिक्रमण ऊपर आरपीएफ करत हे तोड़फोड़, जेकर बाद यातायात होही दुरुस्त। धमतरी नगरी के रामनगर जंगलपारा म भगवान राम के भव्य मूर्ति के होइस स्थापना। ये मौका म निकाले गइस भव्य शोभा यात्रा। शोभा यात्रा ह श्री राम के जयकारा लगावत नगर के मुख्य रद्दा ले होवत पहुंचिस रामनगर। रामनगर म नवा बनाए मंदिर म पूरा विधि विधान ले भगवान श्री राम के मूर्ति ल करे गइस स्थापित। पूरा कार्यक्रम म रामनगर वासी अउ नगर पंचायत के रहिस सहयोग। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।